अॼु जी रेसिपीज़ भी तमामु मज़ेदार आहिनि ऐं जेके अंबड़ियूं आहिनि उहे सीज़न में अचे चुकियूं आहिनि त अंबड़ियुनि सां खोड़ सारियूं रेसिपीज़ तयारु थींदियूं आहिनि। सभिनीनि खां अवल त खटाण तयारु थींदी आहे, पर ख़ैर अॼु असां उन सां ठाहींदासीं खटी मीठी चटणी। तमामु मज़ेदार हूंदी आहे। मॉर्निंग में बेदे सां गॾु नाश्ते करण जी एतिरी दिलि न चवंदी आहे ऐं बाज़ वक़्तु ॿोड़ सुठो न आहे लॻंदो त तव्हां इन चटणीअ खे फ्राटनि सां गॾु इंजॉय करे सघो था। तमामु मज़ेदार लॻंदी आहे। त अॼु इहा चटणी ठहे थी ऐं इन सां गॾोगॾु ठाहींदासीं मिर्ची कीमो, मतिलबु चिकन जो कीमो असां वटि आहे ऐं इन में खोड़ सारा सावा मिर्च असां शामिलु कंदासीं ऐं इहो मिर्ची कीमो तमामु क्विक तयारु थी वेंदो आहे ऐं धोरे सां गॾु इनखे तयारु कंदासीं। तमामु लिमिटेड मसाला आहिनि असांजा उहे घर भाती जंहिंखे कंहिं वजह जे करे ॻाढ़ा मिर्च मना आहिनि या नथा इस्तेमालु करे सघनि या नथा इस्तेमालु करणु चाहिनि, उन्हनि जे लाइ बि इहा रेसिपी तमामु मज़ेदार आहे। अच्छा, सभिनीनि खां अवल छा था कयूं त अंबड़ियुनि खे छो त ॻाढ़ो आहे त अंबड़ियुनि खे अवल चाढ़े छा छॾियूं, उन खां बाद में असां अची वेंदासीं पंहिंजे मिर्ची ऐं कीमे जी तरफ़। त सभिनीनि खां अवल तव्हां छा कयो त जेके अंबड़ियूं आहिनि उन्हनि जी स्किन खे रिमूव कंदासीं ऐं अंबड़ियुनि जी चटणीअ जे लाइ अंबड़ियूं सॉफ्ट वारियूं न खणिजो। कंहिं बि अंबड़ियुनि जी रेसिपी जे लाइ ज़रूरी आहे त अंबड़ियूं सख़्तु हुजनि ऐं गर्मियुनि जे सीज़न जी हिकिड़ी इहा मज़ेदार ॻाल्हि आहे त अंब खाइण खां मिलंदा आहिनि। त अंब त ख़ैर इनशाला ईंदा, पर अंबड़ियूं मार्केट में अचे चुकियूं आहिनि। त जेकॾहिं तव्हांखे खटाण ठाहिणी आहे या शरबत वग़ैरह ठाहिणो आहे त इहो टाइम आहे ऐं अंबड़ियुनि खे तव्हां यूटिलाइज़ करे सघो था। अच्छा, मां वटि आहिनि 3 अंबड़ियूं ऐं इनखे असां कुक कंदासीं। मुख़्तलिफ़ जेके चटणियूं आहिनि उहे पीसे करे बि तयारु थींदियूं आहिनि। काफ़ी सारियूं अंबड़ियुनि जूं चटणियूं जेके आहिनि से असां तयारु कंदा आहियूं, पर इहा जेका चटणी आहे इहा कुक थींदी ऐं इन में असां थोरी खंड बि शामिलु कंदासीं। जीअं नाले सां ज़ाहिर आहे त खटी त आहे ई, अंबड़ियूं खटियूं हूंदियूं आहिनि, पर हे मिठी बि आहे। त अंबड़ियूं असांखे खपनि, इन सां गॾोगॾु खंड असां इन में ऐड कंदासीं हस्बे ज़रूरत ऐं असां इन में शामिलु कंदासीं थोरो पाणी जंहिंमें अंबड़ियूं सुठे तरीक़े सां ॻरी वञनि। ज़ीरो इन में असां ऐड कंदासीं ऐं गोल साबित जेके असांजा वॾा ॻाढ़ा मिर्च आहिनि उहे इन में शामिलु थींदा। कलौंजी मां इन में शामिलु कंदमि, थोरी वॾफ शामिलु कंदासीं ऐं ज़बरदस्त असांजी जेका चटणी आहे उहा तयारु थी वेंदी। अच्छा, रफली तव्हां इन जा स्लाइस कयो ऐं खोखड़ी जेका आहे उनखे बि असां ऐड करे छॾींदासीं चटणीअ में ऐं साइडनि सां उन्हनि जो जेको इहो पल्प आहे इहो बि कढी था वठूं। बसि रफली स्लाइस कयो। मां ड्रिघा इन जा स्लाइस थी कयां। ॾिसण में बि इहा चटणी इलाही मज़ेदार लॻंदी बि आहे ऐं हूंदी त आहे ई। अच्छा, थोरा असां हिन में पिसियल ॻाढ़ा मिर्च बि ऑप्शनल आहिनि, उहे बि तव्हां विझी सघो था ऐं जेके गोल ॻाढ़ा मिर्च आहिनि उहे त असां शामिलु कयूं ई अथा। हे अची वई असांजी अंबड़ीअ खे असां कयोसीं स्लाइस। अच्छा, अंबड़ी ऐं बसरनि जी चटणी इलाही मज़ेदार थींदी आहे। कच्ची अंबड़ी, कच्चा बसर, थोरो ॻाढ़ा मिर्च, थोरो लूणु, झटपट तव्हां इनखे कुटियो उखरी मोहरीअ में या सिलबटो तव्हां इस्तेमालु कयो था उन में। ऐं गर्मियुनि में कच्चा बसर उहे बि खाइण में इलाही फ़ाइदो आहे, इस्तेमालु करणु खपनि सलाद में या डिफरेंट शयुनि में। चलो, विच जी जेका हिन जी खोखड़ी आहे उहा कढी था वठूं। बसि रफली स्लाइस था कयूं, मां हिननि जा ड्रिघा स्लाइस थी कयां। अच्छा, इलाही टाइम तक इहा जेका चटणी आहे इहा तव्हांजे फ्रिज में बि हलंदी, छाकाणि त हिन में असां खंड जो इस्तेमालु था कयूं ऐं खंड जे करे प्रिज़र्व बि थी वञे चटणी। चलो जी, हे अची विया स्लाइसिस। 3 अंबड़ियूं बि खोड़ आहिनि असांजी इलाही मिक़दार में जेका
चटणी आहे उहा तयारु थींदी। अच्छा, हाणे असां इन में ऐड था कयूं थोरो ऑयल। तव्हां इनखे सरेह जे ऑयल में बि तयारु करे सघो था जेकॾहिं तव्हांखे उनजे फ्लेवर सां को इशू न आहे त।